वार्ड नंबर 26 ले कांग्रेस के कर्मठ युवा जुझारू नेता जितेंद्र जैन जित्तू भैया ला पार्षद पद बर पंजा छाप म बटन दबा के भारी मतों से जिताना हे संगवारी हो। इही हमर वार्ड के विकास ला करवाही संगवारी हो। अउ नगर पालिका अध्यक्ष पद के लिए संतोष यादव भक्कू भैया ला पंजा छाप में बटन दबा के भारी मतों से जिताना हे संगवारी हो। टप टप बटन दबाना हवय गा भैया, पंजा वाले छाप मा। टप टप बटन दबाना हवय वो दीदी, पंजा वाले छाप मा। जुर मिल यही ला जिताना हवय गा भैया, करही विकास ला। जुर मिल यही ला जिताना हवय वो दीदी, करही विकास ला। पंजा वाले छाप मा, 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 पंजा वाले छाप मा। जुर मिल यही ला जिताना हवय गा भैया, करही विकास ला। जुर मिल यही ला जिताना हवय वो दीदी, करही विकास ला। सुरता राखे रइहा संगवारी हो, अवइया 11 फरवरी दिन मंगलवार के मतदान केंद्र म आहू, पंजा छाप में बटन दबा के जितेंद्र जैन जित्तू भैया ला पार्षद पद बर भारी मतों से जिताहू संगवारी हो, काबर के इही हमर वार्ड के विकास ला करवाही संगवारी हो। एखर चुनाव चिन्ह नंबर हवय 1 नंबर मा, ओही मा मुहर लगाना हे, भारी मतों से जिताना हे संगवारी हो। अउ अध्यक्ष पद के लिए संतोष यादव भक्कू भैया ला पंजा छाप में बटन दबा के भारी मतों से जिताना हे। घर घर मा वो दीदी नल लगवाही, गली गली म भैया नाली बनवाही। जीतू भैया ठान ले हवय वादा नइ जावय खाली, जीतू भैया ठाने हवय वादा नइ जावय खाली। गरीब मन ला दीदी चाउर देवाही, सबके वो दीदी आवास बनवाही। मुहर लगा के ये ला जिताहू, इही ह देही साथ। मुहर लगा के ये ला जिताहू, इही ह देही साथ। जुर मिल इही ला जिताना हवय वो दीदी, करही विकास ना। जुर मिल यही ला जिताना हवय गा भैया, करही विकास ना। झन भुलाहू संगवारी हो, झन भुलाहू। हमर वार्ड नंबर 26 के पार्षद पद के प्रत्याशी जितेंद्र जैन जित्तू भैया ला झन भुलाहू, झन भुलाहू। एखर चुनाव चिन्ह हवय संगवारी हो, पंजा के छाप। एखर निशानी हे 1 नंबर मा, उही मा बटन दबाना हे। भारी मतों से जित्तू भैया ला जिताना हे। अउ नगर पालिका अध्यक्ष बर संगवारी हो, संतोष यादव भक्कू भैया ला पंजा छाप में बटन दबा के भारी मतों से जिताना हे। तरिया कोड़वाही संगी पचेर बनवाही, तरिया कोड़वाही संगी पचेर बनवाही। उबड़ खाबड़ गली खोर ला सीसी रोड करवाही, उबड़ खाबड़ गली खोर ला सीसी रोड करवाही। गरीब बेरोजगार मन ला रोजगार देवाही, गरीब बेरोजगार मन ला रोजगार देवाही। विधवा दाई दीदी मन ला पेंशन देवाही, विधवा दाई दीदी मन ला पेंशन देवाही। जुर मिल जीतू ला जिताना हवय गा भैया, करही विकास ना। जुर मिल जीतू ला जिताना हवय वो दीदी, करही विकास ना। जुर मिल यही ला जिताना हवय गा भैया, करही विकास ला। जुर मिल यही ला जिताना हवय वो दीदी, करही विकास ला। पंजा वाले छाप मा, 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 पंजा वाले छाप मा। जुर मिल यही ला जिताना हवय गा भैया, करही विकास ला। जुर मिल यही ला जिताना हवय वो दीदी, करही विकास ला। करही विकास ला। करही विकास ना। करही विकास ला, करही विकास ला, करही विकास ला। वार्ड नंबर 26 के जम्मो मतदाता भाई बहिनी, दाई दीदी, कका काकी, ममा मामी, बुआ फूफा अउ वार्ड के जम्मो सियान मन ला हमर जित्तू भैया के तरफ से जय जोहार, सादर नमस्कार हे। संगवारी हो, हमर वार्ड के विकास करे खातिर बर हमर जित्तू भैया ह अब ठान ले हवय। हमर वार्ड म जेन भी तकलीफ ले आप मन जूझत हवव, ओला हमर जित्तू भैया ह तुरंत दूर करही। जइसे कि नाली निर्माण करवाही, सीसी रोड बनवाही, हर गली म नाली म गंदगी भरे रहिथे, ओ साफ सफाई म खास ध्यान देही। हर गली म विद्युत पोल लगवाही, नल जल योजना अउ एकल बत्ती कनेक्शन घरो घर लगवाही। तालाब के पचरीकरण अउ निर्मला घाट बनवाही, रंगमंच बनवाही, गरीब मन के राशन कार्ड बनवाही अउ विधवा मन ला निराश्रित पेंशन देवाही। सरकार के जम्मो योजना के आप सब झन ला पूरा लाभ देवाही। अइसन हमार जुझारू नेता जित्तू भैया, सुख दुख के साथ देवैया, अइसन हमार भैया ला झन भुलाहू, झन भुलाहू, झन भुलाहू। 11 फरवरी दिन मंगलवार के मतदान केंद्र म आहू अउ जित्तू भैया ला पार्षद पद बर पंजा छाप म बटन दबा के भारी से भारी मतों से विजयी बनाहू। एखर पंजा छाप के चिन्हा हवय संगवारी हो, 1 नंबर म, उही म बटन दबाना हे अउ भारी मतों से विजयी बनाना हे। जित्तू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। पंजा छाप जिंदाबाद।